अच्छा भैया, हम गुड्डू रंगीला सब भोजपुरी श्रोता के भोजपुरी में प्रणाम करतनी। आई आज रउआ के एगो नया अलग चीज़ सुनावतनी। रउआ लोग के पता बा कि दिल्ली में दारू एक बोतल पर एक बोतल फ्री मिलता। एक बोतल नइखे मिलत, एक बोतल ही तो एगो धरा तर सके एगो और ले जाई महाराज पी। यही एक दिन एगो चेला के भेजनी, ये चेला दिन जो आज एक बोतल दारू ले आवत रे, तो गई तो 2 बोतल उठा के ले आवता। कहता ये महाराज एगो किन्नी हुई, एगो कहते थे एगो और ले जा पी जाइए बबुआ। यही पर एगो भाव मन में जागल, गीत सुनी बढ़िया लगी रो। तो जैसे दिल्ली में दारू बेचता, तो एगो को एगो फ्री दियाता। तो जैसे दिल्ली में दारू बेचता, एगो को एगो फ्री दियाता। अरे आवो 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 हमर बाबू, उहे स्कीम हमारा भीरी बा। तो आवो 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 हमर बाबू, तो उहे स्कीम हमारा भीरी बा। तो नीचे वाला के पैसा लागी, ऊपर वाला फ्री बा। नीचे वाला के पैसा लागी, ऊपर वाला फ्री बा। अरे ठेकेदार जी बिहार के क्या खबर बा रे? अरे महुआ मीठा हिट बा, सुपर बा महुआ मीठा, चलता महुआ मीठा। अच्छा दिल्ली में दारू हो गई बा, एगो को एगो फ्री। उहे स्कीम चलवले बाड़ी, आवो हमारा भीरी। तो दिल्ली में दारू हो गई बा, एगो को एगो फ्री। उहे स्कीम चलवले बानी, आवो हमारा भीरी। अरे तहरा लोग सलाई बात, हमारा लोग बीड़ी बा। अरे तहरा लोग सलाई बात, हमारा लगावा बीड़ी बा। तो नीचे वाला के पैसा लागी, ऊपर वाला फ्री बा। तो नीचे वाला के पैसा लागी,